माला वार्ड नंबर 3 में बीठा आहियूं। 15 ॾींहं खां ट्रांसफार्म सड़ियल हो। अॼु शेरमो जा तो शुक्रगुज़ार तोराईंदा आहियूं जिन्हनि उनजी कोशिशनि सां ही ट्रांसफार्म ठही वियो आहे। असीं शुक्रगुज़ार महिरबानी अॼु शेरमो साहब जा इंशाअल्लाह आइंदा की ख़िदमत कंदो ऐं ख़िदमत कंदो रहे तो। जेका बाजी महिरबानी अॼु शेरमो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं जीअं असांजो जेको ट्रांसफार्मर 8 ॾींहंनि खां वठी न पियो लॻे, असां जेको आहे वार्ड जे जेको आहे यूसी 3 नंबर वार्ड जे जेको आहे काउंसलर मीर हारून रशीद सुमरे खे अर्ज़ु कयोसीं। उन जेको हाजी शेर मुगरी खां जेको असांखे ट्रांसफार्मर वठी हाजी शेरमो जा लख लख थोरा ऐं मीर जेको हारून रशीद सुमरे जा थोरा हिन पाड़े मोहल्ले वारनि जी वॾी वारसी करे थो। जी मजबूरी आहे, अपील करूं था चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब के हाजी शेरमो साहब के जेका बाजी टिकट ॾिनी वञे ग़रीबनि जो उहो साथ ॾिए थो, हमेशह ॾींदो आहे।